अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं हूं इफ्तिखार हाशमी। आप देख रहे हो मेरा चैनल माई ऑनलाइन स्टूडेंट्स। क्लास 9, 10, फर्स्ट ईयर, सेकंड ईयर मॉडल पेपर जो फेडरल बोर्ड की तरफ से आए हैं वो मैं अपलोड कर रहा हूं। तो आज अपलोड करने वाला हूं फेडरल बोर्ड का जो क्लास 10 का मुताला पाकिस्तान का पेपर है, जो पाक स्टडीज़ का पेपर है, उसका पैटर्न क्या होगा और 2022 के लिए वो क्या पैटर्न लागू होगा 10वीं क्लास के जो बच्चे हैं उनके लिए मुताला पाकिस्तान। तो ये मॉडल पेपर वेरी इंपॉर्टेंट है। ये बोर्ड की तरफ से अपलोड किए गए हैं, बोर्ड की वेब से मैंने लिए हैं। ये देखें, एक नोटिफिकेशन है बोर्ड की तरफ से आया हुआ है। इसी बेस पे ये मॉडल पेपर आपको प्रोवाइड किए जा रहे हैं। ये SLO बेस मॉडल पेपर हैं और ये चूंकि इस दफ़ा बोर्ड का सिलेबस रिड्यूस नहीं हो रहा, तो ये मॉडल पेपर आपके लिए वेरी इंपॉर्टेंट है। इसके अंदर से काफ़ी सारा पेपर बनता है। स्टार्ट करने से पहले रिमाइंड करा दूं, अगर अभी तक आपने चैनल सब्सक्राइब नहीं किया है तो ये चैनल सब्सक्राइब कर लें। ये बिल्कुल फ्री होता है, इससे हमारी हौसला अफजाई होती है और आप लोगों को इंशाल्लाह ताला हम गाइड करेंगे, आपकी स्टडी को ईजी बनाएंगे और आपको गाइड करेंगे कि आपने तैयारी कैसे करनी है। देखें, आप लोग ख़ुद तैयारी कर रहे होते हैं लेकिन हेल्प की ज़रूरत होती है, आपको गाइड किया जाता है कि आपकी डायरेक्शन ठीक हो जाए पढ़ाई की। तो पढ़ाई बहुत आसान होती है, सिर्फ आपको थोड़ी सी उसमें डायरेक्शन की ज़रूरत होती है। मॉडल पेपर जो होते हैं ये किस लिए आते हैं? ये बोर्ड मॉडल पेपर खुद जारी करता है कि एक तो पैटर्न और दूसरा ये आपको समझ आ जाए कि क्वेश्चन किस तरीके से पूछे जाते हैं। तो जो ये SST का जो पाक स्टडीज़ का पेपर है, ये आपका सबसे पहले MCQs होंगे। तो MCQs कितने नंबर के होंगे जी? ये देखें, एक तो ऊपर ये SLO बेस आपके लिए गाइडलाइन है, पॉलिसी गाइडलाइन है पाक स्टडीज़ के पेपर के लिए। तो पेपर पैटर्न डिस्ट्रीब्यूशन, आप मार्क्स के किस तरीके से मार्क्स आपके डिस्ट्रीब्यूट होंगे। तो सेक्शन A के अंदर MCQs होंगे, सेक्शन B के अंदर शॉर्ट क्वेश्चंस होंगे और सेक्शन C के अंदर लॉन्ग क्वेश्चंस होंगे। ये आपने पूरे पढ़ लेना है। उसके बाद आपने ये देखना है कि आपकी जो सवाल कैसे बनेंगे। ठीक है, तो ये आपके लिए मॉडल पेपर पूरा मैं आपको एक्सप्लेन करता हूँ। सबसे पहले ऐसा अव्वल MCQs होंगे, 15 मिनट्स के अंदर अंदर ये आपने MCQs वापस करने होंगे और ये 10 नंबर का सवाल होंगे आपके। हिस्सा अव्वल लाजमी है, इसके जवाबात पर्चे पर ही दिए जाएंगे। तो इसी पर्चे के ऊपर ही आपने ये अलहदा से कापी पे लिखने की ज़रूरत नहीं है, आपने इसी के ऊपर क्या करना होगा, दायरा लगाना होगा जो आपका ठीक जवाब है। तो पाकिस्तान ने 1998 में कितने एटमी धमाके करके इंडिया के एटमी बराबरी हासिल की थी? तो ये आपको याद है कि 6। तो ये आपने इसी तरीके से इस पर दायरा लगाना है। या ये वेरी वेरी आसान इजी क्वेश्चन हैं। तो आप ये 10 के 10 याद कर लें इंशाल्लाह ताला। ये नहीं तो ये देखें कहाँ से ये लिए गए हैं। एक्सरसाइज के एंड पे ये क्वेश्चन हैं, तो वहाँ से आपने बाकी भी इस तरीके से याद कर लेने हैं। उसके बाद जो MCQs के बाद होगा आपका सब्जेक्टिव पेपर। 2.25 घंटे का पेपर होगा जिसमें से 40 नंबर का ये पेपर होगा। तो इससे दो टोटल 24 नंबर का है। तो इसके अंदर आप जो सवाल नंबर 2 होगा, इसके अंदर से आपको 8 सवालों के जवाब देने होंगे, जबकि आपको ये 12 क्वेश्चन के वन होंगे। तो 4 क्वेश्चन आप स्किप कर सकते हो। 12 में से आपको नहीं 11, सॉरी 11 में से आपको कोई भी 8 देने होंगे। 3 जो क्वेश्चन हैं वो आप स्किप कर सकते हो। उसके बाद आपका जो सवाल नंबर 2 है, एसोम जो लॉन्ग क्वेश्चन हैं वो क्या होंगे? मुद्दत झैल में से कोई से 2 सवालात के जवाब देने आपने। पाकिस्तान और अमेरिका के ताल्लुकात का तनकीदी जायज़ा लें। पाकिस्तान की मईशत में मादनियात का क्या किरदार है? पाकिस्तानी माशरे में सकाफ़त के बुनियादी खसूसात बयान करें। तो ये लॉन्ग क्वेश्चन कोई भी आपने 2 देने हैं, वेरी इंपॉर्टेंट है। और ये उर्दू के अंदर है, आप अपनी वर्डिंग ख़ुद भी लिख सकते हो कि पाकिस्तान के और अमेरिका के ताल्लुकात का तनकीदी जायज़ा लेना है। आपने तनकीद करनी है कि सबसे पहले जब पाकिस्तान बना था, पाकिस्तान सीटू वीटू का पाकिस्तान ने मुआहदा किया था, उसमें अमेरिका ने पाकिस्तान का कितना सारा साथ दिया और किस तरीके से पाकिस्तान को यूज़ किया, इसमें पाकिस्तान ने क्या पाया क्या खोया। तो
تو یہ بڑا امپورٹنٹ کوشچن ہے، تو یہ کوشچن اس سے ریلیٹڈ آپ نے تیاری کر لینی ہے۔ جو شارٹ کوشچن ہیں اس کے اندر ایک چھوٹا سا کوشچن ہے، یہ چھوٹے مطلب یہ آپ کو یہ سمجھے کہ 3 نمبر کے سوال آپ نے لکھنا ہے۔ 1973 کے آئین کی شق 58(2)B کیا ہے؟ اس کے استعمال کی کوئی ایک مثال بتائیں۔ یہ 73 کا آئین ہی تو ہے جو 58(2)B جس کے ذریعے ہر سال پہلے اسمبلیاں ٹوٹ جاتی تھیں، تو یہ اس لیے یہ پوچھا گیا ہے۔ جو صدر صاحب تھے وہ اسمبلی توڑ کے وزیر اعظم کو گھر بھیج دیتے تھے، یہ وہ شق ہے، آپ لوگوں کو پتہ ہی ہے۔ تو یہ پیپر پیٹرن ہے آپ لوگوں کے لیے جو کلاس 10 کے اسٹوڈنٹس ہیں ان کے لیے گائیڈ لائن بھی ہے اوپر۔ تو اس کے علاوہ بھی انشاءاللہ تعالیٰ میں گیس پیپر پرووائڈ کروں گا آپ کو، گیس پیپر ہم خود بھی تیار کر رہے ہیں۔ تو جو کلاس 2022 کا جو بورڈ ایگزام ہے اس کے لیے فی الحال جو اطلاعات ہیں اس کے مطابق ابھی تک سلیبس ریڈیوس نہیں ہو رہا۔ آپ تیاری پوری کریں، اور اگر خدا نخواستہ کرونا بڑھتا ہے اور لاک ڈاؤن کی صورتحال پیش آتی ہے تو پاسبل ہے آپ کا سلیبس ریڈیوس ہو جائے، لیکن فی الحال کی اطلاعات کے مطابق سلیبس ریڈیوس نہیں ہو رہا۔ آپ نے اسی سلیبس سے تیاری کرنی ہے، تو اس لیے آپ کو یہ ماڈل پیپر ویری امپورٹنٹ ہیں۔ یہ ایم سی کیوز اور اس کے ساتھ ساتھ یہ جو شارٹ کویشچن ہے، یہ اب دیکھنے ہیں آپ نے یہ شارٹ کویشچن کون کون سے چیپٹر سے آئے ہیں۔ تو جس چیپٹر سے یہ شارٹ کویشچن آئے ہیں اس کے ساتھ ان کے ساتھ والے کویشچن جو ہیں، ان کے سراؤنڈنگ میں جو کویشچن ہیں وہ بھی آپ نے اچھی طریقے سے تیاری کر لینی ہے۔ اس کے ساتھ ساتھ میں آپ کو بتاؤں گا کہ جو 10 ایئر ہے، 10 ایئر سے کافی سارے پیپر بنتا ہے، تو آپ نے 10 ایئر کو بھی بالکل اگنور نہیں کرنا ہے۔ 10 ایئر سے بھی آپ تیاری کریں، انشاءاللہ تعالیٰ آپ اگر 10 ایئر پورا کر لیتے ہیں اور یہ ماڈل پیپر پورا کر لیتے ہیں تو آپ کی تیاری 100% ہو جائے گی۔ صرف پیپر کو پریزنٹ اچھے طریقے سے کرنا ہے آپ نے۔ اردو میں خصوصاً پیپر ہو تو اس میں رائٹنگ کا بڑا عمل دخل ہوتا ہے، یہ رائٹنگ آپ نے اچھی طریقے سے کرنی ہے، اور اس کو پیپر پریزنٹ بہت اچھے طریقے سے کرنا ہے۔ اور اس سب سے بڑی بات یہ ہے کہ آپ نے نا پیپر جب دینے جائیں تو یہ اوپر رول نمبر ہے، آنسر شیٹ کا نمبر یہاں پہ لکھنا ہوتا ہے، آپ نے اپنا سائن کرنے ہوتے ہیں، اور انڈیویجولیٹر سے سائن لازمی کروانے ہوتے ہیں۔ یہ وہ چیزیں ہیں جب آپ پیپر دیتے ہو تو آپ کو لازمی دیکھنی پڑتی ہیں۔ خدا نخواستہ آپ نے اپنا رول نمبر ہی نہیں لکھا، بھول گئے، تو وہ پیپر آپ کا بالکل آپ اس میں ابسینٹ شو ہوں گے، آپ نے پیپر دیا ہی نہیں ہے۔ تو اس لیے آپ نے پیپر کو اچھی طریقے سے، اور کوشش کریں کہ پیپر آپ اچھی طریقے سے پہلے دے لیں، اس کے بعد آپ کے پاس اتنا ٹائم ہو کہ پیپر کو آپ ری چیک کر سکو کہ پیپر کوئی کویشچن رہ تو نہیں گیا، کہیں آپ سے کوئی غلطی تو نہیں ہوگی۔ تو اتنا ضرور ٹائم آپ نے، ٹائم مینجمنٹ لازمی ہوتی ہے، ٹائم آپ نے پیپر میں مینج کر کے پیپر دینا ہے۔ دیکھتے رہیے گا، لائک کیجیے گا، شیئر کیجیے گا۔ اللہ حافظ۔